भाई माने देखो देखो आमे गौतम गंगा तुटे पहुंची जाइछु। चलो आमे नागर रूप धारण करी ए जल मध्य बुड़ी पहरे लुचकाली खेल खेलिबा। भाई बेलाल गीत गोटे गाना तुम मुखर गीत शुणी भारी शब्द लगे। ठीक अच्छी भाई माने गीत शुणव तो तेरे शुण गाई दे। भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चलो जीवा बहन गौतम गंगा जड़े परिवा स्नान चल मो सांगरे कहे बेलाल सेन चल मो सांगरे कहे बेलाल सेन। भाई समस्ते जान भाई समस्ते जान चल गीत गाई गीत आनंद रे करी नृत्य नाच गीत गाइन नाच गीत गाइन। भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े परिवा स्नान चल मो सांगरे कहे बेलाल सेन। बुझिलो भाई माने रची माने कई काकू भय करबो नाही गुरु टारु विद्या पड़ी छिगि पाय इच्छा कले तिरी जगदुक करबी जय आस हे गौतम गंगा तले स्नान करी घर को फेरी जीवा। ठीक अछि भाई बेलाल तेबे आस आमे जल मध्य रे नागर रूप धारण करी बुड़ी पहरे लुचकाली खेली खेली घर को चली जीवा। ठीक अछि भाई माने तलास आस रे आस आस करिबा स्नान सर्वे गंगा जड़े पसीण सर्वे गंगा जड़े पसीण आस रे आस आस करिबा स्नान। पसी गंगा जड़े गाधेइबा सतरे बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले पसी गंगा जड़े गाधेइबा सतरे बुड़ी पहरी आमे समस्त एक बेले कोई भीम सेन नंदन आसरे आस आस करिबा स्नान आस रे आस आस करिबा स्नान।
ପରେ ବାଳକ 4 ଜଣ ଫୁଲ ଚୋରାଇ ମୁଣ୍ଡେ କରନ୍ତି ଦର୍ଶନ। ବେଲାଳ ସେନ ପରେ ବାଳକ 4 ଜଣ ଫୁଲ ଚୋରାଇ ମୁଣ୍ଡେ କରନ୍ତି ଦର୍ଶନ। ଆସିଲେ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଶକୁନି ମନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ ଦୁଃଶାସନ। ମାନସାଇ করে রঞ্জন ମାନସାଇ করে রঞ্জন শকুনি মନ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗରେ ଦୁଃଶାସନ। सर्प छुआ मान केमी छंदा छंदी ही जलघाट मध्य खेलुंट यात्रा काले सर्प देखिले अमंगल घटे मामू। हरे भणजा बाटरे सर्प देखिले रास्तारू बिराड़ी कर्स कले गचरू डाल भांगी पड़िले पचरे श्रृगाल रड़ी कले अमंगल घटे। ताहेले कुआ मामू एई सर्प छुआ मान को हमें कोन करबा? बुझिलु भणजा ई सर्प छुआ मान को मारी निया जळे पड़े दबा सब शुभ होई बस ठीक कहिছো मामू। सुन रे भणजा कहूची सुन। ओहो मामू କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ଭଣଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ନାଗ ଛୁଆକୁ ସବୁ ମାରିଣ ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏ ନାଗ ଛୁଆ ଗୁଡାକ ମାରିକି ନିଆଁ ଜାଳି ପୋଡେଇ ଦବା ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ କାହିଁକି ଜଳ ଖାତେ ସତି କାଦୁଆ ତୁଟେ मार भणजा दुसा हम शत्रु ओटे से मारे भणजा मार देखुछु कोन मार भणजा दुसा हम शत्रु ओटे से मार रे मार बेगी जाइण उड़ाई देवा निया जालिण जीवन करना शीघ्र मार से सर्प छुआ मानू। ठीक अच्छे मामू अबे नाग छुआ हटि जाओ जलघाटरू नचेत प्राण जीव भाई दुशासन हते हटि जाओ बे। रे खणिया मूर्ख सर्प छुआ मारे महाराज गाधेबा को आछंती तमान देखि पारन आउ सोळा तंबानी तांकरी घाटरे खेळ खेळिछ बैठ मूर्ख सोळा। महाराजा हां किए महाराजा? दुर्योधन महाराजा। से कोन हम ऊपर बड़ा बड़ो ताको हमें छाड़ देबो छाड़ दे से गाधे लेकेते न गाधे लेकेते डरो मार जिता लेटा चल जाओ। भाई नाग छुआ ओरण को कोन दत मिठा लागुछ भाई? हां मिठा लागुची आउ अधिक मिठा तो मामू शंकुनी बुढ़ा खु मोरी गली रे मुई मोरी गली जुआड़े जाउछु मते ही आशा करूछंती से सोला पांडवासुर कहउथिला कोडे चटनी करबी बोल ए कहउछि कोडे मीठा लागबो मुई कोन रसगुल्ला ना जिलापी रे भणजा चाक रे भणजा चाक। ओ मामू ये कोन मामू तमे पूरा दुर्गंध गंध होइछ गाधाई नो कि मामू? अरे भणजा तुई पर जानिछ मुई अगाधुआ बोली के आज तू 12 दिन लगा देनी तू सबरे चाकबा को जाउछु पागला सोडा ए आज गाधे की आसीथिली बांती आ करबा को जाउछु हो छाड़ रे भणजा प्रथम ही सर्प छुआ मान को मारबा बुझलु। ठीक अछि मामू अबे नाग छुआ ता हेले युद्ध पई एई जा प्रस्तुत। ठीक अछि भाई तेबे आसई नाग छुआ से तो करिबो संग्राम भाई माने समस्त युद्ध करिबो प्रस्तुत हो। ठीक अछि भाई बेलाळ आमे समस्त प्रस्तुत अछि।
ମାମୁ ତୁମକୁ ପୁଣି କ'ଣ ହେଲା ମାମୁ? ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ, ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ। ଏ ଭଣଜା ମାମୁ କ'ଣ ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? আরে পাগলা বুঝুনু কালিকা টেন্ডকা মানে দুধ পিলা দান্ত ঝড়িনি এ মানে পুরি আম সহিত যুদ্ধ করিবে। মামু মারিদে মামু। আরে ভণজা ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? এ ভণজা মোর বাড়ি সাঙ্গে মানে সমানে মানে গোটলাকা ডাং গজরাইলে চেঙ্গা চেঙ্গা খেয়েছিবে। এ মানে কৌଛନ୍ତି আম সহিত যুদ্ধ করবে। মামু আরে ভণজা পাগল ভଳିଆ ହସୁଛ মামু? আরে ভণজা দুসা তু হেবু কোন্ডা ভুসা বুঝি হ্যাঁ। আরে ভণজা গোটে কাম করে তু তো জানিছু ভাল ভাবে মোর শক্তি কেতে বহুত শক্তি না মতে মু কাইকি মো শক্তি কু খরচ করিবি। প্রথমে যাও তুমি যুদ্ধ কর। যদি তমে ন পারিব মু আসিবি বুঝিলু। ঠিক ଅଛି ମାମୁ। ଭାଇ ତୁଷ ଦେଖୁଛ କ'ଣ ମାର ହେଇଛ ଛୁଆମାନଙ୍କୁ। আক্রমণ কর ভাণজা আক্রমণ। আসবে কুলাঙ্গার মানে আস যুদ্ধ করিব আম সহিত। ঠিক আছে রে পাপিষ্ট মানে তেবে আস আস করিবা সংগ্রাম কার কেতে শক্তি জনা পড়ি যাব। ওয়া থাবলু ভঞ্জা হ্যাঁ কাই দে তো এডি দেখেড়ে পুরা ওয়া হেলেনে ছি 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 তোতে কি করছি হস্তিনাপুর রাজা তোর মন্ত্রী হে কিছু লাভ নাই রে ভঞ্জা। জুয়াড়ে যাওছ সিয়াড়ে যাই কুকুর কুতরি পুরা কুটকুটা মার খাউছি। কেবে তো মারি থান তো কাকু খালি খাইবাটা জনা তম মানকু আউ। মামু এই ଶଳା ରାଗ ଛୁଆର ଅଧିକ ଶକ୍ତି ଅଛି ମାମୁ। ଆଉ ତମର ଶକ୍ତି କୁଆଡେ ଗଲା? ଖାଇବା ବେଳେ ଆଗ ତୁ ଖଲି ପତ୍ର ଧରିକିନା ବସି ଦେଇଥିବ। ତାହେଲେ ତମେ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେଖ ମାମୁ। মতে চিনিনু আও তুমি হারি গল বলি মুই কোন ডরি গরি পড়ে যাবি কি? সামান্য টেন্ডকা মানকু তুমি ডরুছ। ভণজা দুসা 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 কোটি গলু এই টিয়গু ধরে মো বাড়ি ধরে ধরে জাগ্রত কি ধরতি হলা নে মো টপি भी ধরে মু যুদ্ধ করিবি। মু কোন ডরবা লোক না কোন হ্যাঁ চিন্নান্তি মতে আও রে সর্বছুয়া গুড়াক আস আস যুদ্ধ করিব মো সহিত। জনে জনে আস সমস্ত পারি হব নাই। হ্যাঁ এ বাবা ছিপটাইলা পর মারবি নাই তো? না না মারু মারু পড়াই যাবি আর কি দাদাগিরি দেখিবি না। আচ্ছা ভাই মানে ধরই মুখ বুড়ক পানি চখেই দেবা। ঠিক আছে ভাই বেল্লাল বেশি ফুটানি মারুছি। আরে ভণজা মোট টপিক কুয়াড়ে করে
ए भणजा टिके देखिलु मु मरिछि ना बंचिछि भात भात धरी कर साग डगराइबाक जाइथिली कि माड रे बाबा यार माड खाइले मते भीमर माड खाइला पुर लागुछि भीमर लगबाक नाही तो ना ना मु तारा जेते लोक अछथि समस्त को जानिछि रे मूर्ख बुढ़ा कौथिलु पुरा तो बाड़ी सिना समान नुह आपिया पुणी संग्राम करिवु आम सहित नाई रे बाबा आरी खाइबा पाई मते जागा नाई मुई पारबी नाई रे बाबा हे मा काल रूपी मा पाताल भैरवी ए काल तु प्रकट होई जमासी आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ाको तो पाद तले बलिदान करिबी रक्त पीबु मा कंचा रक्त चालिया मा पाताल देवी काल भैरवी ये बण ए नाग छुआटा पूरा पूरा गळा ही जाईछि ଶୁଣୁଛୁ ତ କ'ଣ କହୁଛି ଏ ମା କାଣି ବୋଇରି କରକଟ ଇଚା ପଡ଼ି ଦାମ ଦେଇଦେବି ଏ मामू सेटा काणी भैरी नुहे काल भैरवी ଜାଣିଛି ବଣଜା କାଣି ବୋଇରି ବୋଲି बुझुनो बाबू से होछि मा पाताल देवी काल भैरवी ବୁଝିଲ ସେ ପାତାଳର ଭୈରୀ ହଉ କି ସ୍ୱର୍ଗର ଭୈରୀ ହଉ ଡାକଲେ କ'ଣ ଶୁଣିବ କି ଓ ଭୈରୀ ଲୋକ ହେ ଆଉ ସେଟା कर्कट नाही मामू प्रखट माने आसीबा कहूछि ଆଉ ସେ ବଡ଼ି ଦାମ ବୋଲୁଛି ଯେ ମୁଁ ଏଇ ବଡ଼ି ଖାଇବି ନାହିଁ सेटा नाही मामू बड़ी नुह ଚିକେନ ମଟନ ବୋଲେ ଝାଡ଼ବି खाइबा बड़ी नुहे मामू सेटा बलिदान माने तितिरिया खेच ए बाबा ମରୁରେ ଡାଡି सोतरे कोन हमको पूजू होवे ଏ ଭଣଜା ଇଆଡରୁ ଘୋଡ଼ି ଆସୁଛି ନା ଘୋଡ଼ା ଆସୁଛି ରେ मामू सेटा घड़ी नु के घोड़ा नु मां पाताल देवी काल भैरवी आसीछि चुपचाप बसी पड़ काहे कि मु पानी गाधैबा को आसीथिले 12 दिन तो गाधै नथिले आज न गाधिथिले कोन हि थांता सब बोले रे संकट रे पकई दोछ मते ए बाबा होगी हुआ है बा कोहे बोबे ना ना मु आखी बुझी देथिबी और आइला कि भणजा हाँ मामू पहुँची गलानी भणजा आखि बुझी देछि रे केमिति दुसुची भणजा मामू दीटा हाथ दीटा खंडा धरिछि मामू ए भणजा से खंडा संगिया काम की हाँ मामू से खंडा संग तो तितिरिया खेच बाबा की धंदारे पसई देलो मते आउ कोनटा धरिछि रे भणजा मामू तार जीभ देखिले 3 हाथ लंबा 1 2 3 हे बाबा एतकी डेंग अछि हाँ मामू अरे भणजा से जीव संगे काम करबो कि हाँ मामू जेमती डाहाणी माने रक्त शोषण करंती सेमिति से जीव सहित आम मानक रक्त को शोषण करिवो ए बाबा मोर रक्त आटी गल तो मैं मरी जीवी बे अरे केंती दुसी भणजा मामू आमे जेमिति फूल को माला गुंथि पिंदुना से सेमिति मनीष मुंड को माला गुंथि पिंदिछि ये बाबा मोर मुंड को इसा पिंदबो बे बंजा हो मामू तम मुंड को मोर मुंड को समस्त मुंड को ए बाबा सूजी घुस बेबेनी हो मामू सेमिति तो आ
रो मा काई के दिउसु मा रो मा टिके रो पाताल बसी काली माँ काली पाताल बसी काली माँ जय काली महाकाली कंकालुड़ी माता खंडा कर धरिया सही माता जगत जीता जय काली महाकाली कंकालुड़ी माता खंडा कर धरिया सही माता जगत जीता बेनी हाथरे खड़ग धरी माँ काली पाताल बसी काली माँ हे माँ काल रूपी माँ पाताल भैरवी प्रघट ही जमा आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा को तो पाद तले मु बलिदान करी रक्त पी जमाई मानकर कंचा रक्त को रे रे पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी बुढ़ा आस प्रणाम कर भैरवी चरणे माँ भैरवी चरणे बलिदान करी तुम मानकु आस बे आस जा हो मते पासरी देले पळेबी पळेबी बहुत झर झड़ा लगुची ये बाटर पळेबी रे बाबा कि एटी पूजाई हेबो हे माँ बंची गला मनीष उठरे टिया कौन हसुछु मोर गुंडिया पानी अंधार होछि हसुछि उठ उठे ये बाटर पळेबी प्रभु मते दया करो प्रभु मते न देखंतु किए भाई माने देख से पापिष्ट बुढ़ा गला कुआड़े बुढ़ा मरी गलानी रे बाबा 3 दिन या कोसा सरला आज को 10 दिन को ता दोसा काम हेबो आसो भोजी को खाई के जीवो बुढ़ा को मने पक नहीं धन सुंदरा मने याटू खसी पड़ेबी सोना देखी देवे हे बाटू पड़ेबी हे माँ स्वर धरुची मते भाई माने खज से बुढ़ा को गला कुआड़े हाँ भाई बेलाल छड़ा बुढ़ा बेसी फुटाणी मारुला भाई चलो खोजा से बुढ़ा को तो ये किल किल कर लेना किसी कर लेना मुझे तो लुचली बे ए भाई ए बुढ़ा मोरी
इआड़े गले आरटीओ छे किछि सीबाड़े गले पुलिस वाला कुआटरू पळेबी आमर पुलिस आज्ञा भी सांगरे से सामना रे बस दैछंती कोन करिवे कुआटरू पळेबी रोग मा काई एंती होसु तुई भणजा दुसा ए भणजा ई बाटू आराम करले तो एक नंबर तितिरिया खेच 2 नंबर हबो दुर्योधन भंजा 3 नंबर हबो कर्ण भंजा मुई भी 4 नंबर हाँ देखी भी सड़ा पापी दुर्मुखी सड़ा माने खाली सब बेले पर कपट चिंता कर तुम माने मु गोटे धर्मी डकरा मु खाली टिके बुद्धि दउथिली तुमको सेटा पाई पाप ए शकुनी को ए जेते बसंती समस्त रिसा हैं खाली बुद्धि टिके दउथिली मु रे नाग छुआ माने मारो ए छुआ मानको ए माने मरी गले मु हेबी हस्तिनापुर राजा की राजा जानि छ शकुनी राजा मु राजा हेबी हगी भी मोर हगलाटा मन समस्त को फिंगेबी चिन्नांती मते आ भाई ए बुढ़ा बेसी फुटाणी मारुछि धर प्रथम ए बुढ़ा को बलिदान करिबा ए भण जाय थाउ रे ए बाबा ए मां थाउ रे थाउ कोले रे सला नाग छुआ बुढ़ा को मारी छ तुम माने कीड़ा ही की मरबो हैं बुढ़ा को मारबो तुम कीड़ा ही की मरबो तुम माने हला अभिशाप दे देबी मो कथा लागी जीव बुझिला मारू छ मते हैं भणजा तोते 1 नंबर बोलथिली मुई होछि 1 नंबर ना ना केई मो कथा बुझबे नहीं काली का को टिके स्मरण करबी हे माँ काली माँ गो हे माँ जित्री बावड़ी लाटा मुंडी डेंगो मांडी लामो चंडी कुकुर गोंडी जीवता रांडी सुट्टी भेंडी ए माँ चिकन खाई मटन खाई माँ गु खाई मुत खाई माँ तोर खंडा संगे पूजले बोले माँ ई 3 जन मुंड खट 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 छिंडी जाऊ माँ मोते पूजले मोर मुंड न छिडू गो माँ मोर मुंड न छिडू मोर मुंड को लुआ बनाई दियो माँ जेते रेतेले मिसा न लागू गो माँ एतकी दया कर माँ मु सकाळ सकाळ तते आसी पूजा करबी माँ मते छाड़ी दे माँ मु गोटे धर्मी बुढ़ा माँ धर्म बुढ़ा मु कार केबे किछि अनिष्ट करी नै माँ खाली यही पापिष्ट मानक बुद्धि दउथिली आ सेटा मोर पाप आ मते दया कर माँ दया कर माँ दया कर रे कुत्री एते बुझाउछि बुझु नुहे ना ना ये भी बुझु नै गोट काम करे मो भणजा माने तो इयाडे मुंड करी सई छंती मु ताकर मुंड बाटे गोड़ करबी गोड़ बाटे मुंड करबी पूजले बोले मोर गोड़ छिड़बो रिक्शा रुक्सी मिसा चलाइबी हो काई रे भणजा या टिके आसिलु हाँ इयाडे गोड़ करबी इयाडे मुंड करबी आ काई रे नाग छुआ माने आरंभ करो कि मते मोर गोड़ काटा ही फिर ए रो रे सोला रो काई ए बाबा हे मा पाताल भैरवी पी जमा এই পাপিষ্ট কুলাঙ্গার দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়ার রক্ত পিজা আজি তো খড়গ ঘাতে মানকর করছে শির ছেদন সম্ভাଳରେ মূর্খ দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়া সুমরণ করতে বৈষ্ঠ দেবতা কি আসি বঞ্চাইবি তো মানকু এই সম্ভাળ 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 কই যাবে না की दश कले कहीं दंड दौच निर्दोषी मानक आनी ये माने निर्दोषी अंति माता दुष्ट राजा दुर्योधन मूर्ख दुशासन खल बुद्धिया मंत्री शकुनी गुड़ा कर्ण आसीथिले गौतम तीर्थ स्नान करने नाग छुआ सहित मु खेलुली घाटे निंदा अपमान करी मते मारुथिले बाटे युद्धरे परास्त करी मन बांधी आनी माँ माँ भर विचरण निश्चय बलिदान करी यही संभाल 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 अरे तू बुझुनु कहीं ये माने होचंती तो बापा कर कुलो भाई ए माने तोर बापा हेबे ए माने कुमार की जसर जीव हे मां काल रूपी मां पाताल भैरवी तुम्हें अंतर्धान हो जाओ मां
ତୁମକୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି କଥା ଦଉଛି ମା ଦିନ ନା ଦିନେ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ନରବଳି ଦେବି ନରବଳି ନିଶ୍ଚୟ ଦେବି ମା ଚାଲିଯାଅ ତମେ କିଛି ଦିନ ପାଇଁ ମନକୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ମା ଚାଲିଯାଅ ଭଣଜା ଦୁସା ଟିକେ ଦେଖିଲୁ ଭଣଜା ଗଲା କି ଅଛି ହଁ ମାମୁଁ ଚାଲିଗଲାଣି ମାମୁଁ ଚାଲିଗଲା ତ ମତେ କଣ ବୋଲି ଭାବୁଛି ସେ ହେ ଚିନିନି ଶକୁନିକୁ କଣ ଭାବୁଛି ମତେ କାଇଁ सोळा काळी तुई काळी एले मुई पर दिन सोळा काळी तुई मोर भंजार गोड़ को बंधन पके दिखिना जाइछ ए भंजा सोळा काळी तुई आज एले मुई टिपर दिन सोळा आबे सोळा देखा देखी हेबा सोळा माइकिना बोली तोते छाड़ी देली नइले तोर जीव को काटती और फुली मन संगे चाकना करी खाइती सोळा आबे सोळा देखा देखी हेबा ମାମୁଁ ଚୋର ଗଲା ପରେ କୁକୁର ଭୋକିଲା ପରି କଥା ହଉଛ ତମେ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ମାମୁଁ କି ଲାଜ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ଚିନିନୁ ଶକୁନିକୁ ଚିନିନୁ ମାରି ହଉଥିଲ ମାମୁଁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଏରି ଆସୁଛି କି ହଁ ମାମୁଁ ଆଉ ଥରେ ଆସିବ ମାମୁଁ ଆସୁ आसु मुई कोण ताकू डरुची ए डाक डाक ताकू ए बेटा अबे सोळा काळी देखा देखी हेबा तू यार मुई या तो ମାମୁଁ କଣ ଦେଖିକି ଲୁଚିଛ ମାମୁଁ ଏ ଭଣଜା ସତୁରି ଆସୁଛି କି ରେ ହଁ ମାମୁଁ ସେଇଟା ଏମିତି ନା କହିଦେଲି ସତୁରି ଆସିଲେ ମରି ଯିବି ମୁଇଁ ଏ ଭଣଜା ଚୁପଚାପରେ ତ ମାମୁଁ ଆମକୁ କିଏ ରକ୍ଷା କଲା ଭଣଜା ଏଇ ଦେଖୁଛ ମାମୁଁ ମାମୁଁ ଦେଖ ମାମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଏଇ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ଆସି ଆମକୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କରିଛି ବାବାରେ ସୁନ୍ଦର ମା ଏ ମା କିଏ ତମେ ମା ମତେ ତମକୁ ଦେଖି ଆଜି ମୋର ମା କଥା ମନେ ପଡୁଛି ତମେ ଠିକ ଠିକ ସମୟରେ ଆସି ନଥିଲି ଏତେବେଳେ ଆମର ପୂଜା ହେଇ ସମାନ ତିନି ତିନି ଗନ୍ଦା ହେଇଥାନ୍ତୁ କିଏ ମା ତମର ଘର କୋଉଠି ତମର ବାବା କିଏ ତମର ମା କିଏ ତମର ଦାଦିର ଦାଦି ଦାଦି କିଏ କୁହ ଲେଖାରେ ତୁମ ଭାଇ ବୋଉ ହେବେ ସେଇ କଥା ଦିନ ନା ଦିନ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଯିବ ଲେଖାରେ ତୁମ ଭାଇ ବୋଉ ବୋଇଲେ ଏଟା ଭୀମର ମାଇକିନା ନୁହେଁ ତ ଭଣଜା ହଁ ମାମା ତାକୁ ତ ଆମେ ଗରଳ ବିଷ ଦେଇ ମାରିକି ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲୁ ସେ କେମିତି ଆସିଲା କେମିତି ବଞ୍ଚିଲା କେମିତି ଭର୍ଜାର ଥିଲା ପୁଣି ତାର କେଡ଼େ ବଡ଼ ପିଲା ହଁ ରେ ଭଣଜା କହୁନଥିଲି ତାର ମାଡ଼ ଖାଇଲେ ମତେ ଭୀମର ମାଡ଼ ଖାଇଲା ପରି ଲାଗୁଛି ବୋଲି ଭୀମର ବେଟା ପାଇଁ ତ ସମାନ ଦେଲା ଉପରେ ଦଉଥିଲା ବାବୁରେ ବେଲାଳ ଏମାନଙ୍କୁ ନ ମାରି ଛାଡ଼ି ଦେ କ୍ଷମା ମାଗି ତତେ ଜାଣନ୍ତୁ ଏମାନେ ଯାରେ ମୂର୍ଖ ନିର୍ଲଜ ଲାଜ ଦୁଷ୍ଟ ଦୋଷା ଦୁର୍ଯୋଧନ ମୋ ବାପାଙ୍କର ଭାଇ ବୋଲି ଛାଡ଼ିଦେଲି ଯଦି ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କଲେ ଆସି ମୁଣ୍ଡ ମୋଡ଼ି ଜୀବନ ନେବି ତୁମମାନଙ୍କର ନାଇଁ ରେ ନାତିଆ ନାଇଁ ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କରିବୁନି ବୁଝିଲୁ ତୁ ମତେ ଜାଣିନୁ ରେ ତୁ ମୁଇ ତ ରଜା ତୁଇ ମୋର ନାତି ନଇଲେ କଣ ଏମିତି କହିତୁ ଏ ଆଲେ ଅଜା ବୋଲି ଡାକି ଦେଖ ଆଲେ তোর পাকে তো ডাকা বাটা নাই ইটিয়া আমার ধন আচ্ছা পাকে ডাকা না রবি লাভ নাই আচ্ছা কোটি গলা তোর কথা আচ্ছা ये राजा ये मोर धन मते ओजा बोलबाकू किए नथिले रे धन आज तू मते ओजा डाकली मोर काल जाई अटकी लागला रे मोर धन आटिके पाइबी रे धन मोर नाती दुई कुंटल पर हसुरे बाबा मोर पर बरकस बुढ़ा बोली देखली तते आमे जाउछु बाबा दिने मने पखेबू मते
ଅଜା ଟିକେ ରୁହ ଗଲା ବେଲେ ଦି ଗାଲ ଦି ଥାପଡ଼ ନେଇକି ଯାଅ ଅଜା। ନାଇଁ ରେ ଧନ ମୁଇଁ ଫାମ୍ପଡ଼ ଖାଇ ନାହିଁ ତୋର ବାବା ଦୁସକ ଦିଟା ଦେ ଧରିଥାଉ। ମାମୁଁ ତମେ ଧରିଥାଉ ମାମୁଁ ଘରେ ଗଲେ ବଣ୍ଟା କରି ଖାଇବା। ନାଇଁ ରେ ଭଞ୍ଜା ମତେ ଧରବାକୁ ଜାଗା ନାହିଁ मोर पेट फुल हो मोर पिटी फुल हो मोर फेंडा मिसा फुल हो खाली मुँह टिके बाकी अच्छी ये तो धरले बोले पूरा चिनी पार्ब ना ये ढुरा फुलबो हैं नियो जा मने पकेबो केमिति नातिया सहित साक्षात हेतला अरे नो नो बाबुरे बेलाल चाल थान सकाळु किछि खाइनु घर को जीवा अन्न भोजन करिवु। हाँ माँ चल भाई माने चल घर को जीवा। हाँ भाई बेलाल चल द्रौपदी सुंदरी काखे कुंभ धरी आसई जल घाटरू से जल भरी मनोहर से वीरभद्रा नदी आसे सोनकुटीर निज बासे सुलक्षणी महासती कामिनी दिन काटे एका ओटे मो भाग्य लेखा पंचपति जाइछंती खोजिबा जीविका फलमूल पाई बनस्ते गले से का छाड़ी मते ए गिरिवन पर्वते से फल खोजिबानी मते भगवान द्रौपदी राज्य कन्या यज्ञशिनी राजा झी हो आज भोगुची दुख पांचपति थाई मु सुख न पाइली केबे अन्न बिना फलमूल खाई बीती जाए दिन हे अंतर्यामी नारायण आउ मते केते दुख दियो प्रभु भाभी पार नहीं मने मो स्वामी को आसवा समय हेलानी चुली जाली मु कंदमूल भुंजीबा व्यवस्था करे आसिले मोर पांचपति आनंद करिवे भोजन हेमंत भाविन
দ্রৌপদী সুন্দরী রাঁধে হাঁড়ি বসাইল রাঁধে হাঁড়ি বসাইল আসিলে মো স্বামী সে পঞ্চ পাণ্ডব সুখে করিবে ভোজন সুখে করিবে ভোজন একালে জয়দ্রথ সুরত সেন সুত শিকার খজি খজি সে বন পর্বত ন পাই মনে ব্যস্ত শশে হই আরত পানি সে খজি খজি আসে দ্রৌপদী পাশ কহেরে সুন্দরী মতৃষা নিবারী মো আশা কর পূরণ মো আশা কর পূরণ দেখি তোর ধন যুবা যৌবন মন লাগে উছন মন লাগে উছন কি ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଆରେ କେହି ପୁରୁଷ ପିଲା ନାହାନ୍ତି ବୋଧେ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ଜୟଦ୍ରଥ ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲ ଆଉ ଭଉଣୀ ଦୁଶୀଳା ଦେଇ ଭଲ ଅଛନ୍ତି ତ ତା କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ ତମକୁ ଦେଖିଲେ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ସେଦିନ ପାଞ୍ଚପତି ଗଲେ ଲାକବିନ୍ଦା ସ୍ୱୟଂବର ସ୍ଥାନେ ଅର୍ଜୁନ ଲାକ ବିନ୍ଧିଲା ବୋଲି ତାକୁ ଦେଇଦେଲେ ନଚେତ ମତେ ଦେବାର ପ୍ରସ୍ତାବ ଥିଲା ଏ ସୁନ୍ଦରୀ ତମ ପାଇଁ ମୋ ମନରେ ଏବେ ବି ଜାଗା ଅଛି ଆରେ ଆସ ମୋ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଆରେ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ হি ନକୁଳାଙ୍ଗର ପାପିଷ୍ଟ ଜୟଦ୍ରଥ ତୁ ଆମର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଲୋକ ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଟିକେ ଲାଗୁନି ଲାଜ କଣ ମ ଷୋଳର ମାଇକିନା ତମେ ମୋର ଶାଳୀ ହେବ ପରା ପାଞ୍ଚପତି ପ୍ରୀତି କରୁଛନ୍ତି ମୋ ସାଙ୍ଗରେ 6 ଜଣ ହେଇଯିବା ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଧରିଛୁ ମା ଦେବୀ ତମ ଚନ୍ଦ୍ର ବଦନେ ଆରେ ଆସ ପାପିଷ୍ଟ କୁଳଙ୍ଗାର ଲେଖାର ମୁଁ ତ ଭଉଣୀ ହେବି ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଶରମ ଟିକେ ଲାଗୁନି ଚାଲି ଯା ମୋ ସାମ୍ନାରେ ଚାଲି ଯା ନହେଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ଆସିଲେ ତୋର କି ଅବସ୍ଥା ହବ ଜାଣିପାରୁଛୁ ତ ଆରେ ଏ ଦ୍ରୌପଦୀ ଡାର୍ଲିଂ ଆଉ କେତେ ଦିନ ଏମିତି ଶୁଖିଲା କାଟ ବହି ବହି ତୋ ଜୀବନଟାକୁ କାଟୁଥିବୁ ଲୋ ଚିନ୍ତା କର ମାନେ ମୋ ଆଡ଼କୁ ଟିକେ ପାଦ ବଢ଼ା ମୁଁ ତତେ ଫୁଲରେ ସଜେଇ ରାଣୀ କରିକି ରଖିବି ରାଣୀ জয় ধ্রত কহে আরে নারী রতন পড়ে ধরি মুখে তর দেবী চুম্বন দেবে মা প্রীতি দান আশা কর পুরাণ মারে মদন বাণ ধরা দিও সুন্দরী মো কথা মান দিদি দেই আশা বারে কর পূরণ মতে চাঁদের পাপিষ্ট জয়দ্রথ নহেলে মারিবিলা তো কহি
କହିବି ଆସିଲେ ପାଣ୍ଡବ ଭାଙ୍ଗିବେ ତ ଗୋଡ଼ ହାତ ଆସିଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ହେବ ତର କେଣୁ ଗତି ଘେନିବେ ତ ଜୀବନ ସ୍ୱାମୀ ମୋ ବୀର ବଳିଷ୍ଠ ଭୀମ ଅର୍ଜୁନ ଚାଲି ଯା କହୁଛି ମାନ ସାଇ ରଞ୍ଚନ मो पंचपति आसले तोर की अवस्था हो जान पारछु जाडी से सुंदरी ए मर्त्यपुर जन्म होई दिन दिन देवता हेले मध्य मरई मरण भय कोन मो जीवन कले चली जा पछे किंतु न छाड़ीबी तते आस चंद्रमुखी चुमा टिके देवी धरि तुम चंद्रमा बदने आशा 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 हेलो चालिया सामान्य मिले पर्वत को टाणीबा को साहस कलु केमिति बे अबे सळा भीम तू पुणी आसी गलु आउ किछि समय थिले सब काम सारी देई थांती गजई काई चुकले मार चार भागरे मुसानाटा लगाइছো हाजीता हत्ता घर भागी देबे पांचाली सहित तो दुष्कर्म करबा को चाहुतिलो अबे दुष्ट मारे केही नथिबार देखि मते जबरदस्ती करबा चेष्टा करतिला मारे कुलांगारक अरे तोते आदि चाली बिगले जीवन रे मार देली
ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ କାହିଁକି ପିଟୁଛୁ ତୋର ଜୟଦ୍ରଥକୁ ଭାଇ ଧର୍ମରାଜ ଏଇ ଜୟଦତ୍ତ ପାଞ୍ଚାଳି ସହିତ ଦୁଷ୍କର୍ମ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଭାଇ ଏଇ ଜୟଦତ୍ତକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବି ଭାଇ କଥା କହି ଅନ୍ୟାୟ ଦୋଷ ହେଲା ତାର ମୂର୍ଖ ମାନଙ୍କର କିଛି ନଥାଏ ବିଚାର କିଛି କରି ନାହିଁ ତ ଯଜ୍ଞ ସିନିଙ୍କର ନା ସ୍ୱାମୀ ମାତ୍ର ସେ ପାପ ଚିନ୍ତା କରି ହୋଇଛି ପାତକି ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଧର୍ମରାଜ ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନ ଜାଣି ଭୁଲ କରିଦେଇଛି ଭୀମ ହସ୍ତରେ ମୋତେ ରକ୍ଷା କର ମୁଁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଦାସ ହେଇକି ରହିବି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ ଭୀମ